जुग जुग जी आए माई। तब भाई लोग गाना के बोल सुनकर वो लोग समझिएगा लोग हम कितना बड़ा लेवल का गाना बाटे। और बहुत ही भाव वाला ई गाना में बहुत भाव बाटे भाई। ई गाना के भाव ई बाटे कि हर बेटा के नौकरी खातिर हर माँ बाप के सपना होला, और माँ कितना मेहनत करके दुनिया के ताना सुन के माँ मेहनत करके अपन बेटा के पढ़ा के उस मुकाम पे पहुंचा दिली। गाना में पूरा दर्शायल गइल बा। और गाना बहुत ही हृदयपूर्ण गाना बा, हृदय एकदम प्रसन्न हो जाता गाना के, रवाई निर्मन हो जाता इंसान लोग के। और गाना के भाव बहुत अच्छा बा। और गाना के गईले हन चांद जी, और गाना के लिखले हन अखंड प्रताप सिंह, म्यूजिक दिले हन सैफ अली। और ये गाना त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड से आयल बा, और वो लोग जाके देखी त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड। और जुग जुग जिया एम आई गाना के नाम बा। हमेशा लोग तो वो लोग सुनबे करीला कि जुग जुग जिया ए बबुआ, जुग जुग जिया ए बेटा। आज पहला बार कोई गाना अलग टाइप के अलग अंदाज में गाना आयल बा। और गाना के एक्टिंग कैले हन मनी मेराज, जी हाँ मनी मेराज और अनिता सिंह। तो जाई लोग गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दी लोग।